एक दानी महादानी का नाम सुनिए। आप हैं करण कुमार नौलखी के वासी हैं। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए से दान भेंट दिए हैं। दानी बाबू दान कल ललके ठाकुर जी के नाम। दानी बाबू दान कल ललके ठाकुर जी के नाम। मोने मोन विचार रहे, मोने मोन विचार रहे, हमहू करबे दान। बोलो भैया राम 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 सीताराम, बाबा हो बिराजे जय राम। दानी बाबू दानी बाबू दाने कल कल ठाकुर जी के नाम। मोने मोन विचारे रहे, मोने मोन विचारे रहे, हमहू करबे दान। बोलो भैया राम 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 बाबा ओ बिराजे जय हो राम राम सीताराम, बाबा ओ बिराजे जय हो। अहो पड़लई ना जारी आई बाबू सा, विप्र के ऊपर में हो पड़लई, पड़ गेलई विप्र बाबा पा नजारा। आये परललीना जरिया बाबू सा। विप्र के ये परम ये परलई, मरी गेलई विप्र ये मुकाना ना जा रये जी। गुर तोरा लगिया हो विप्र बाबा, झुक पारा नमुआ हो करिया। करिया बाबा हो झुकी हो पारा प्रणाम जी। आगे जीवी है मैं जीवी एक माता जी, आ लगन गई भरी सग जीवी है। नाम रहतऊ आगे दुनिया के साना संसार जी। हो दुनिया सागुना से हो विप्र बाबा, ए हमरो हो तू परिया हो अइला। अइला विप्र हमरो हो तू दुआर। ये बहुत दूरा घर गे माता जी, घर हमारा लगबे जकारैया। ये माता आगे तो हरे दुआर। आइए आइए दानी महादानी का नाम सुनिए। और आप हैं ललतू यादव जी के सुपुत्र गौरव कुमार, जिस बच्चे का मुंडन होने वाला है, कल होगा। उन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए नवाजे हैं, दान भेंट दिए हैं। उन बच्चे को भगवान की ओर से शुभ आशीर्वाद। उनके घर में विद्या के भंडार होंगे, धन संपत्ति के पार होंगे। जय हिंद जय भारत। और एक कहल गेलै बाबा के जकरा पर कृपा है छे, नीचा में केतनो के दे फलना मर जा फलना मर जा, ओकर कृपा भए जात नहीं मरे छे। एहि लिए कहल गेलै विप्र बाबा। हाँ बोला माता जी बोल है। आज कौन स्कूल से हमरा दरवाजा अपने के लिए या हमरा से बता दिया। हे माता जी। हाँ विप्र बाबा। काशी प्रयाग हमर घर छै माता जी। काशी प्रयाग घर लगा। हाँ हाँ, तीर्थ करे के लिए यही दुनिया संसार में घुमलिए। त ई कोनो तीर्थ से अपने ते लिए या? हे माता जी। हाँ विप्र बाबा। यधा रसता जो लिए माता जी। अच्छा। ज्योति पनियार के नाम सुन के आज ज्योति पनियार के द्वार पर ये लिए। नाम सुन के लिए या? हाँ हाँ। हाँ। हे माता जी। हाँ विप्र बाबा। जो घर से बाहर भेलिए, 7 दिन 7 रात हमरा बीत गेल रास्ता में। आगे मागे माँ, 7 दिन 7 रात रास्ते में बीत गया। हाँ हाँ माता जी, हे माता जी। हाँ विप्र बाबा। एकादशी द्वादशी परब रस्ते में लग गेल और रस्ते में निस्तार के लिए माता जी। काल हमरा हरबास व्रत के उपवास रही हे माता जी। हाँ विप्र बाबा। काल हरबास व्रत के उपवास रही, आय हरबास व्रत के निस्तार छियै माता जी। तब हम की करबा? भोजन करबा? और हमारे पोथी पुराण में उचरल छै जे ज्योति भक्तराज नया गहबर निरूपण कलकै। अच्छा, ठीक है कहलिए विप्र बाबा। नया गहबर निरूपण कलकै बाबू ज्योति से हे माता जी। हाँ विप्र बाबा। और ज्योति पनियार के हाथ से भोजन लिखिए और व्रत निस्तार करवे माता जी। ज्योति पनियार के दिल मन से दुआ आशिक दे के तब द्वार से जावे माता जी। विप्र बाबा। हाँ हाँ माता जी। बेटा, हमर ज्योति धर्म के व्यवहार धर्म के गहबर में क्या रहल छै ऐता तोरा पास? हे माता जी, अन्न जल के कया भगवान गढ़ल कई, 7 दिन के भूखल बाबू ज्योति के दरवाजा पर लिए। जल्दी बुला दे माता जी ज्योति बाबू का। ठीके छै विप्र बाबा, अपने आसन ग्रहण करियो, हम यूं गेलिए यूं चले लिए। ठीक छै माता जी, जल्दी बुलाबू बाबू ज्योति के। आता चालिए हो। हे हो समाज बाबा, आता चालिए हो। आही पावना समाज। बेटा ज्योति, ए हो बेटा ज्योति। माता गे। आहा, हे हो बेटा, अपना द्वार पर जे विप्र बाबा आयल छा। हाँ माता जी। आगे मैयो के मैयो, हे बेटा, बहुत सुंदर आदमी छै। कहै छै, कहै छै, गे माय, तोहर जे ज्योति बेटा छौ ना, हाँ। वही बेटा के बुला दे, ओकरा हाथ से वही नया गहबर में हम एक मुट्ठी पारण करबो आ तोरा बेटा का भर मन दुआ आशिक दा का तोरा द्वार से चल जेबो। ए गे माता जी। बेटा। माता जी, अनन वन जंगल से चंदन लकड़ी काट के लावलिए। से तो लावला बेटा। ए गे माता जी। बेटा। दुभरी के रस घोट घोट के माता जी गहबर तैयार के लिए। और आप है संत तिरुमणि आलोक कुमार बेचन मुखिया का लड़का। इन्होंने शानदार भगवान के दरबार में 1 से 1 रुपए दान भेंट किए हैं, नवाजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार होंगे और धन संबंध के पार होंगे। जय हिंद, जय भारत। ए गे माता जी। बेटा, बोल बेटा। जे मालिक ले ये गहबर के तैयार के लिए ये माता जी, एगे वे मालिक के भोजन करे बेने के लिए ये कौन भिखमंगा ब्राह्मण ये लो ये माता जी। हे माता जी। बेटा। द्वार पर जा।